और धर्म री रक्षा करता करता आपरे प्राणां री आहुति दे दी, पण धर्म ने आंच को आवण दीनी। कां रे वास्ते कि थे बूढ़िया बैठा हो, थां हूं तो कई छानी बात है कोनी। आज हूं 50 साल पहला कठे गौशाला रो नांव हुणियो कि गौशाला फलाणी जगह होती? 50, 60, 70 वर्ष पहला कोई गौशाला रो नाम ही को होतो नी। और ई 50 साल बीत्या बाद में आजकल गांव गांव में गौशाला है। क्यां गायां अनाथ होगी, पण बे गायां अनाथ कोई नी, धणी अनाथ हो गया कि गौ सेवा हूं बे वंचित रह गया। और पहला बडेरा कदी तारबंदी करी कोनी, कदी बाड़ छापी कोनी, कदी करंट लगायो कोनी। बीजनी माथे नां लेता जणे आयो गयो, भाई परसंगी, बहन बेटी, गाय रो, जिया जूण रो, सब रो नाम लेता। और लास्ट में इने डोका बाड़ता तो एक हळाव हेंजो ही छोड़ देता के गायों खाई बापड़ी, रोई में फेरी जकी। वो भाव हो। और जिते वो भाव हो, जिते कठी गौशाला रो नाम को होतो नी। एक एक घर में 10-10 गायां दूजती, 10-10 भैंस्यां दूजती, और दूध री कोई कमी को होती नी। हाँ, आइज को तो गायों अनाथ को यानी आपां अनाथ हो गया। तो एक जोधपुर जिले में ओसियां तहसील में भोमिया या गाले रा धणी थारो हुणियोड़ा है अच्छी तरह। और बे गायां रे वास्ते जूझिया था। और इतना संकळ में साचा होया के बां रामदेव जी महाराज ने पर्चो दे दियो। रामदेव जी महाराज तो पीरां रा पीर हा, पण बां ने एक घोड़े हमेत उथळा दिया बां, क्योंकि बांरी कांकड़ में केनी घोड़े चढ़िया ने बेवण को देता नी। हाँ, रामदेव जी महाराज हरजी भाटी री ढाणी जावता जिती यार कांकड़ मोकड़ बेता जणे एकर भोमिये केयो रे भाई, घोड़े चढ़ियो मत जाना, होरो रही। रामदेव जी महाराज केयो रे भाई, हूँ पीरां रो पीर हूँ। बोले, थारी कांकड़ में जचे ज्यों होला, पण आ कांकड़ म्हारी है। बोले, तू है कुण? बोले, हूँ भोमियो हूँ। और म्हारी कांकड़ में ऊँट चढ़ियो, घोड़े चढ़ियो, बेवण को दूं। तो बाबा रामदेव जी महाराज के, जे चढ़ियो बूं तो कांई करे तू? बोले, हमके हमके बेहो, बेर ठा कर लो। जिक टेम बाबे रे घोड़े री लगाम पकड़ी अर हेंजी घोड़े ने ऊंचो उठायो, जिक टेम बाबा रामदेव जी कह रे, तू कह ज्यों होई, पण तू चावे कांई है? बोले, हूँ आ चाहूँ कि अजे मने गुरु शब्द मिलेड़ो कोनी और म्हारी मूर्ति स्थापना थारे हाथों करो, जद थाने छोड़ूं। तो बाबा रामदेव जी महाराज माथे पर हाथ धरियो और कहो, ले भाई, तू धड़ूं लड़ियो है गायां रे वास्ते। तो गाले रे धणी री मूर्ति स्थापना कहे है कि बाबा रामदेव जी खुद आपरे हाथों करी थी। और राजस्थान में इन्हें बहुत पर्चा दिया वो। हरजी भाटी बाबा रामदेव जी महाराज रा जमा लगाता ने भोमियो जी एक दिन आडा फिरिया, कह रे, तू रामदेव जी रे गावे है, एक म्हारी गाया कर कणी। तो हरजी भाटी कहो, भाई, हूँ म्हारे रामसा पीर ने छोड़ परो रे पितर भोमिया हूँ मानूं कोन। हरजी भाटी ने भोमिया जी कह रे, मिनख बण जा, होरो रही, तू म्हारी कांकड़ रो है। अर तने हणे हमजाऊं। अर नी जणे आ नी वे के थारा पीर आगे रह जियो, तू बिचे ले में आ जियो। तो हरजी भाटी एक दिन बाबा रामदेव जी महाराज ने कहे, महाराज, ये कांकड़ में भोमियो मने बार बार परेशान करे। तो बाबा रामदेव जी महाराज कहे, रे बी भोमी ने तू हाथ जोड़ परो, नाक उलीकटी काढ़ रे भाई, होरो रही। क्योंकि बी छोड़ियो मने ही कोनी तो छोड़े तने ही कोनी। बोले, बाबा, थारे थकां रो पितर भोमिया मानूं कोन। तो बाबा रामदेव जी महाराज सींगी दीनी एक। आ सींगी तू स्याफे रे माथे राखी, जिते थारे भोमी नेड़ो को आवे। तो हरजी भाटी जमा लगावता, एक दिन कोई हरिद्वार तीर्थ करने गया परा। स्याफो खोल परो और पेड़ी माथे मेल, आप ज्यों ही पेड़ी नीचे उतरिया गंगा रे मईने नहावण वास्ते, भोमियो प्रगट होर कह ले, हमें हेलो कर थारे रामसा पीर ने, या तो तने छावली गाणी पड़ी, नी जणे मैं आज ही गंगा में थडो देऊं। हरजी भाटी डरिया र बाबे ने पुकार करी, रे बाबा, भोमियो मने मारी। बाबा रामदेव जी महाराज प्रगट होर कहे, रे भोमिया, म्हारे भगत ने दुख मत देना। के दुख कांई को दूं नी, ओ गावे है, इने आइज कही मैं एक छावली म्हारी गाया कर। तो बेटे बाबा रामदेव जी महाराज वचन दिया कि हे भोमिया, जठे म्हारो जमो लागी, जठे भी म्हारो जमो लागी, अधराती में चूरमे रो प्रसाद रे एक हाइळ थारी गाईजी जणा हूँ जमो मनन करूँ, नी जित जमो मनन को हुवे नी। तो अधराती में आज भी वो चूरमे रो प्रसाद हुवे है। आजकल तो खैर युवा पीढ़ी है, भजन नुवा आ गया मार्केट में, कोई भजन गावे कोनी, पण बाबा रामदेव जी महाराज रो जठे जमो लागे तो बठे गाले रे धणी री एक छावली जरूर हुवे। जद वो जमो मनन हुवे बाबा रामदेव जी महाराज रो। तो महात्मा और कवि लिखे के सूरबीरां आपरी प्राणां री होच को करियो नी भाई, मैं मर जाऊं, आपरो होच को करियो नी, पण धर्म रो होच करियो के म्हारे जीवतो जीवतो धर्म नष्ट नी हो जावे। तो गायां रे वास्ते आपरा शीश कटा देता, धर्म री रक्षा करता करता कई छतरी जूझ गया, पण वो धर्म ने आंच को आवण दी। जननी जणे तो ऐसा जणी, जननी जणे तो एड़ा जणी, का दाता का सूर, का तो रहिए बांझड़ी, तू मत न गमाईजे नूर। है जननी जणे तो चार जण, और मत जणजे 40। चारूं रण में जूझसी तो चारों है 40। सती नार सूरां जणे और बड़भागण दातार। लक्ष्मी नार हरि भक्त जणे तो इण तीनां में सार। अरे सूरमा जलम्या जलम्या, ए बारने सोमवार, बारने सोमवार, चानण की चौदस जलमी। अरे भोमिया जलम्या, जियो रे भोमिया जलम्या, ए बारने सोमवार जी, ए बारने सोमवार, चानण की चौदस जलमिया। बरसपति समाय, धोळागढ़ सूता मेल में। ये धोळागढ़ सूता मेल में। ओ जी चूरवा सूता हो तो, ए बेगा बायर आय, ए बेगा बायर आय, गेवाड़े रो मालियो। भोमिया जी महाराज 25 वर्षां री उम्र में धोळागढ़ मेल रे मांयने निर्भय री नींद हूता। तो उवे टेम में गायों रो गेवाड़ियो आर केवण लागो, अरे सूरवा सूता हो तो बायर आय, और अधरातां ने हेलो मारियो। तो उवे टेम में सूरवीर उठ परा बारे आवे, अर गेवाड़िया ने पूछे, रे भाई, अरे गेवाड़िया, कांई पड़ियो म्हासूं एड़ो काम जो अधरातां ने हेलो मारियो? गेवाड़िया ने कह रे, तू रात री टेम में कीकर मने हेलो करण वास्ते आयो, कांई बात है? उवे टेम में केवे, गायों रो गेवाड़ियो केवे, बाप जी, अरे काम टाळे म्हारे द्वारका रो नाथ, और म्हारी गायों ने ले गया है मैणा चोरटा। हे बाप जी, म्हारी गऊओं ने चोरी कर और मैणा म्हारी गायों ने ले गया है, और नैना नैना छोटा छोटा बाछड़िया कुरलावे लारे। इण वास्ते मैं आपने पुकार करूं, आपरी कोरड़ी तक आपने मैं कहण वास्ते आयो हूं, आज म्हारी गऊआं री रक्षा करो। उवे टेम छतरी सूरवीर ने रीस आई है और केवण लागा है। अरे सूरवीर ने आगी आगी, हमें दूणी डोडी रीस, ए दूणी रे डोडी रीस, ए भायां ने हेलो मारियो। ए अरे भाईड़ा लेवो लेवो, हमें घोड़लिया सिणगार, भाया घोड़ा। उण टेम में भोमिया जी महाराज ने भाई भतीजा बरजण लागा है और गांव रा लोग भी बरजे है। अरे सूरमे तोड़िया है पीपळ रा पांचूं पान, पानों रो बिड़लो फेरियो। अरे सूरमा बैठा रंग री जाजम ढाळ, अमल कटोरा घाळिया। और के भाइयों, आपणे गायों री बारो हालणो पड़ी। गौ हिंदू री बेड़ी है और आज आपणे सामने गौ हत्या हुवे तो म्हारो सहन नी हुवे। जद सूरवे ने बरजण लागा नगरी रा सारा लोग, हाटों में बरजण लागा बामण बाणिया। अरे बरजण लागा बूढ़ा मायर बाप और मेलां में बरजण लागी राणियां। बोले, हे पतिदेव, आप मत जाओ ना। तो वे टेम में सूरवीर भोमिया जी महाराज ने रीस आई है और केवे, ओ जी सूरवे ने आई गी रे आई गी दूणी डोडी रीस भाई, दूणी डोडी वो रीस। एक कमर कटारो बीरा बांधियो। जियो रे भोमिया आई गी रे आई गी, मनड़े में घणोड़ी रे रीस, कोई दूणी रे डोडी वो रीस। ये सोवने कटारो बीरा बांधियो। जियो रे भोमिया करली करली माँ, ये जगदम्बा ने वो याद, कोई जगदम्बा ने याद। ये संग में रहिजो 64 जोगण। ये साय करिए जळ री जोगणी। अरे भोमिये रे संग में चढ़िया, चढ़िया 52 बीर, कोई चढ़िया रे 52 बीर। एक री 64 जोगणा। ओ रे भोमिया चढ़िया रे चढ़िया, ये झड़ती माँ जळ रात, झड़ती माँ जळ रात। ये दिन रे पुगायो मेरा रे देश। उण टेम में भोमिया जी, अरे सूरवे ने आगी दूणी डोडी रीस, कमर कटारो बांधियो। भोमिया जी महाराज कहे, थे नी हालो तो कोई बात नी। अरे सूरवे ने आगी दूणी डोडी रीस, कमर कटारो बांधियो। अरे भायां देवो म्हारो घोड़े ने सिणगार। घोड़े ने सिणगारियो, बळहळ भालो हाथ में ले, सोवन कटारो बांध और माँ जगदम्बा रे मंदिर आगे जार केवण लागा है। अरे सूरवे करी है माँ जगदम्बा ने याद। माँ जगदम्बा रे आगे जार नाक को लीकटी काढ़ी, बोले, हे जगदम्बा, आज एक छत्री री और गवां री रक्षा करी। अरे माता संग में चढ़जो म्हारे 52 बीर, अरे खेड़ा री चढ़जो संग में 64 जोगणिया। 52 बीर और 64 जोगणिया भोमिया जी महाराज रे सागे रवाने हुई है। अरे सूरमा चढ़ियो है ढळती मांजल रात, दिन उगायो बैरियां रे देश। तो भोमिया जी महाराज धाड़ायत हा जकां ने जोधपुर रे खने रातड़ी गांव है और रातड़ी गांव में आवता दबलिया है और लारों आवाज करी रे दुष्टियों, अरे नैणा थोड़ो धीमो मदरो हाल, अरे लारे आयो है थारे सूरमो। नैणा ने कहे थोड़ा धीमा बो भाई, थे आ मत जाण्या कि गायों रे लारे धणी कोनी, बिल्कुल धणी है। तो वे टेम में मैणा केवण लागा, अरे सूरमा, आयो ज्यां पाछो जाय परो। ए बीरा, थारे भाई भतीजों रो साथ कोनी। अरे नहीं है थारे बीरों वाळो साथ, आयो ज्यां पाछो जाय परो। तू एकलो आयो है और म्हे घणा, एकले ने तने बकरी री मौत मारों, इण वास्ते तू पाछो जातो रे। वे टेम सूरवीर ने केवे तो भोमिया जी महाराज केवण लागा, अरे मैणा रे सुण ले, सुण ले, सूरे रा समाचार, ए सूरे रा समाचार, ए सूरा रो कांई रे एकलो। हे मैणा रे सुण ले, सुण ले, मारोड़ा रे समाचार, भाई। बोले नागण री राय की, पाबूजी राठौड़ की जय। हाँ, बिल्कुल, बिल्कुल।